रोई गोरख है की लीला है। और मां आवड़ वचन दे दियो पेणे नाग ने, और पेणो नाग ई धरती माथे उग्यो। अबे मन में विचार करियो कि इरे तो कोई झाड़ो ही कोनी, तो बेरी तो हगळा ने कोका बोला दे। बी टेम रे माया शक्ति है जार शंकर आगे पुकार करी के भाई बाबा, ओ काम थांऊं ही तबा यार, को बस रो होदो कोनी। पेणो नाग उग्यो, नौ कुळी सूं नाग ओ नारो है, अर ई नुगरे नाग रो कोई झाड़ो ही कोनी। बापजी थां कने कीं उपाव है? शंकर भगवान देख बोलिया कि म्हारे कने उपाव बिल जरूर है। तो बी टेम रे मां निरंजन बाबे रो रूप धारियो शंकर भगवान, अर ई धरती रे माथे बाबो आया। अर ए लीला है जकी हगळी निरंजन बाबे री है, अर शंकर भगवान री माया है। तो भक्ता, सिद्धि पुरुष देव है, अर भेरुजी केवता जी म्हारा चुनाव चिन्ह बहुत भारी है। खा जावे पदम अर हिरके नहीं एक ही कदम। अर खा जावे डूंगी पछे जोगी किती बजावे पुंगी, मोने कोनी था नुगरा है। अर पी जावे पेणो पछे दिन उग्या पछे नहीं है बीरो रेणो। अर बिछुड़ा तो कोन भाई केणो काई, मेसी ट्रैक्टर फिरे जा फिरे लिपटा उठावड़ा ठाला फुला। तो निरंजन बाबो शंकर भगवान रो अवतार अर काई लीला बण जावे है। काई मादल जी जातरा सोलंकी राजपूत अर म्हारो बेटो गोमत सिंह जी 40 साल री औषधि आगी, औलाद म्हारे ही कोनी। तो मादल जी बार-बार गया तीर्थ वास्ते, तो सटक्यान कोई भगवान मिले, कोई देवी देवता मिले, खासी तपस्या करनी पड़े बना। तो मादल जी द्वारका जी अर तीर्थ वास्ते गया अर बठे निरंजन बाबो अवतार हो शंकर भगवान रो, अर बाबो पलक लगावड़ा बैठा। अर मादल जी मन में विचार करियो के तीर्थ करने आवड़ा, अर जे वे तो गुरु करां, गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान, गुरु बिना दान हरावे केता वेद कुरान। तो बी टेम रे में निरंजन बाबो बैठा अर मादल जी जार पगां लाग्या। अर के भाई किसो थारो गांव है? के म्हारो गिड़ियाला गिरासर कने सोलंकियां री ढोणी है। अर बठे जाग्यादारी रो ठाकुर मादल म्हारो नाव है। अर बाबा कदी म्हानी सेवा रो मौको दिया, अर कदी म्हारी आया। के मादल कद आवां? के बापजी कोलाई जे को 68 तीर्थां रो गुरु है, अर कपिल मुनि री धाम है, अर कोलाई जाओ नी जण गिड़ियालो गिरासर गांव में थाने हरेक अच्छो ही बता दे। तो बी टेम रे मां निरंजन बाबो तो बठूं अर लोप हो जावे, अर मादल जी ढाणी आवे, अर काई 5-4 वर्ष आडा घाल पणा, अर निरंजन बाबो कोलाई ते तीर्थ वास्ते जावे, अर के बिनी मादल सोलंकी आपां रो चेलो है, अर बीरे कने जावणो जरूरी है। तो काई बाबो रवाना हो जावे बठाऊं, अर काई सोलंकियां री ढाणी जावे, अर काई लीला बण जावे। धरा सूं आयो जोगी सा। ढाणी ढाणी आई बाबा, ढाणी ढाणी आई। अरे गया मेरे यूपी रे। रस्ते बेवता ढाणी आई बाबा। अरे गवा पाई रे यूपी रे। इधर रो बदान बाबा घणी है के तो। ए जोगीसर, ओ जोगीसर लियो मिश्र। बात अमर जो, क्या बात अमर जो। आए वो हे देखे बाबे रे, हे गायां गमकी रे, गवां गवां गमकी। और ते बोल्या कड़वा को, जय बोलो निर्धन बाबे की, भभूता सिद्धां दे की। उण जागा कवि री कल्पना है। जरे जरे कंथा जूना जोगी, पेरण वाळो भगवो भेख। अर सुन में रमतो आयो जोगीसर, मादल सिंह करियो नी आदेश। क्या भगवो भेख ने आदेश हुया करे? अर दिखणी धरा सूं आयो जोगीसर, उतरे धरा ने जाय। चौमासे रो आयो जोगीसर, भरिये भादवे रे माय। उण जागा गिड़ियाला गिरासर निरंजन बाबो गया, बी टेम रे मांय दिन बद गयो। अर बाबो मन में विचार करियो के होका चिलमियां करलां अर तिसा मरां, पाणी पीलां, ढाणी आवड़ी है नेड़ी। अर बी टेम रे मांय भभूता सिद्ध री मां अर मन में विचार करियो के गायां दूंला पछे प्रसाद गायां दूण को दे नी। तो चांदणे चांदणे गायां दूंला। तो कवि लोकां कांई कल्पना करी है, हाथ में गूणी और खांदे नेतरो, माता गायां दूवण जाय। देख बाबे ने गायां चमकी जणे और तो बोल्या कड़वा बोल। तिरकाळी सिंझ्या रो टेम हो, अर तिरकाळी हिंज्या बीने कहे, आधो दिन मांय अर आधो दिन बारो, बीने तिरकाळी हिंज्या किया करे। बाबे ने देख रे गायां चमकी, अर दूध ढोळा दियो। अर बी टेम रे मांय भभूता सिद्ध री मां कहे, बाबा, पेणो पिए थाने, पाणी मांगता तो पछे मांग लेवता। अर म्हारी गायां चमका दी, दूध ढोळा दियो, खूंटा तोड़ा दिया गायां। निरंजन बाबो के पेणा पिए थारे जावड़ा ने, म्हे तो बाल ब्रह्मचारी हां, म्हाने अठे कीरा पेणा पिए है। भभूता सिद्ध री मां के, बाबा, इता करड़ा ना बोलो, औलाद म्हारी कोनी हूं, थारी इष्टापरी हूं। बाबो कहे तो जण पेणो भाई मने पिए और किने पिए है, और किने पिए है? तो निरंजन बाबो 16 क्यार ढाणी रिसाणा ऊपणा अर भीर हो जावे। अर मादल जी अर गोमन जी खेत रे मांय चौमासे रे मांय काम करे। अर बरसात मंडोड़ी, बिजली पळापळ करे। अर बी टेम रे मांय मादल जी अर गोमन जी ढाणी आवे तो बाबो आपरा हामी मिल जावे। 80 रे स्पीड हूं आपरो गेर घातोड़ो। अर बाबे ने देख्या गोमन जी के जी सा, के हां, बाजरी रे मांय एक भगवे भेख रो बाबो आवे। के भाई गोमंद, अठे भगवान बेकरा आपां ने दर्शन कठे भाई खोड़ा रे मां। के नहीं जी साहब, बिल्कुल जरूर बाबो आवे। तो बी टेम रे मां बरसात हो सरकी अर बिजली पळापळ करे। हेर कांई बाबो सामी मिल जावे। हेर कांई मादल जी गोमंद जी अर बाबे रा चरण पकड़े अर फरियाद करे, लीला बण जावे। मगा सीजा भाई, मगा छावली गावणी है, बोलो। निरंजन बाबो अर जाणी ऊभी रे जावे, बरसात ओसर जावे। अर बी टेम रे मांय निरंजन बाबो आपरो कमंडळ जको शीश माथे धरे। हेर कांई बाबो रवाना हुए। मारग भीतियो अरे बाबा कमंडल भीतियो रे। अरे भीजण लाग्यो जोगी रो शरीर। अरे बाबा, भीजण लाग्यो जटा वाळो शीश रे। ए दिन रो बदान बाबा, घड़ी हटे तिलको। अरे बिजली रे पड़के सूं रे, अरे बाबे ने रे देखिया रे, बाबे ने रे देखिया। अरे देखियो, देखियो, भगे। रे करणी रो भेद। इशारे मैं कई पाप करिया, करणी रो भेद बताय रे। अरे गोमत रे पुत्र नहीं पुत्र बाबा, ए नहीं कोई आस औलाद। ए करे बाबा मारी ढाणी पधारो, सेवा रे करां नर नार रे। ए करे बाबा मारी ढाणी पधारो। जय बोलो भभूता सिद्ध दादे की, नकल बना की। उण जागा निरंजन बाबो ढाणी उरीसाणा उपनार बीर उजावे के पेणो पिए भाई थारे जावड़ा ने, मैं तो बाल ब्रह्मचारी, म्हाने अठे कीरा पेणा पिए। अर बी टेम रे मांय सोलखिया ढाणी बाबो रवाना होवे, बी टेम रे मांय बरसात हो सर जावे। अर बाबो आपरो कमंडळ जको शीश माथे धरे। क्यां के साधु महात्मा री का तो लट्टी भीजे कोनी, भीज्या पछे सूखे कोनी, थकड़ो छपरियो जो है, चोवे जा चोवे। अर मारग भीज्यो और कमंडळ भीज्यो, भीजण लाग्यो जोगी रो शरीर। दिन रो बदाण बाबा घड़ी के चिनको जोगीसर झपट्योड़ो ही जाय। बीजळी रे पळके हूं बाबे ने देख्यो और देख्यो भगवोड़ो भेख। गोमत सिंह जी कहती सा के हां, बाजरी रे मांय ए भगवे भेख रो बाबो आवे, हामी दौड़े ही आवे। के भाई अठे गोमत आपां रे भगवा भेख रा बाबा कठे रे भाई, आपां ने कठे दर्शन है खोड़ा में? के नहीं जी सा, बिल जरूरी आवे। बी टेम रे मांय बाबो तो आपरा बेवया नाठ्या। अर मदर जी गोमत जी बाबे रा चरण पकड़िया, पग पकड़िया, फरियाद करी, करुणा करी। अर के जोगी किनू आया और किने जाओ। अर एकर एकर बाबा म्हारी ढाणी पधारो, जुगड़े में कर दो अमर नाम। ईसा मैं कई बाबा पाप करिया, करणी रो भेद बताय। म्हारे गोमत रे कोई पुत्र नहीं, पुत्र बाबा नहीं कोई आस औलाद। एकर एकर बाबा ढाणी पधारो ने सेवा करां हगळा ई नर और नार। थारे सेवा में लाग जा, लाग जा। निरंजन बाबो के मादळो थारी ढाणी किसी है? के बाबा ढाणी तो बा लारली है। अर ढाणी रो कियो बी टेम रे बाबे रे की मन फाटे, कुत्ते डांग फाटे जा। के ना बी ढाणी हालां कोनी। के क्यां? बी ढाणी रे मांय एक औरत नार खड़ी अर पाणी मांग्यो अर मने देखर बोली के बाबा पेणो पिए। माधव सिंह जी देखर बोलिया, बाबा कोई कोई कारण है, इयां म्हारी बींदणी रस्ते माथे ढाणी है, भूखो तिसो किनी काढे कोनी, कोई कोई बात बणी है बाबा। के बात मादळ आ ई बणी है। अर मने देखर गायां चमकी, दूध ढोळा दियो। अर बी टेम में माधव सिंह जी के बाबा गेला होया हो, दूध खातर पूत खातर नार है जकी अबळा नार मरणो मंजूर कर लिया करे, ईरी थे काई रीस करियो। अर बाबा माफी दो, रहीम दो। अर एकर एकर बाबा ढाणी पधारो, जुगड़े में कर दो अमर नाम। बाबो के ढाणी हालां कोनी, ढाणी हाले काल ने पेणो पी जा। के नहीं बाबा, थारो पेणो काई करे, थे तो पेणे नु पावण वाळा हो खुद। क्यां शंकर भगवान रो अवतार है, थारो बाबा पेणो काई करे। बाबो के ढाणी हालां कोनी, ढाणी हाले काल ने पेणो पी जा। के नहीं बाबा, पेणो थारो काई करे। अर मदर जी गोमत जी बाबे रे आगे फरियाद करे, करुणा करे के बाबा होरा होरा हालो जण तो ठीक है, नैना बाप र बेटो दोनूं उखणर ले जा, बी मूं काई काढो, लेकिन आराम हूं हाल जाओ नी। बाबो कहे उखणो मती तो, अर हूं कां ज्यूं वचन करो जण ढाणी हालां, नैना आज हालां कोई काल। अरे जोगी केवे बीरा, अरे जुगत कर जाचूंलो। बदलो परवार रे, परवार रे। अरे धने रे बदलो परवार रे। मिठी रे मदिरा करो। अरे दुनिया करे दरबार रे। हे सरदार सोलंकी कहीजो, अरे निजे पकड़ लो। हे सरदार सोलंकी कहीजो, निजे पकड़ लो रे भाई। रे भूमि पर बाबो यार। जठे खोदाया नाडी, नाडिया रे बाबा नाडिया। अरे गेरूड़ी रे लगी बटनी। जठे खोदाया नाडी नाडिया रे बाबा, गेरूड़ी रे लगी बटनी। अरे 12 साल जोगी तपस्या करी निर्मल। रे तपियो रे छठू 12 मास रे बाबा। अरे 12 साल जोगी सेवा करी। जय बोलो बोरखाना धाम की, बबूता सिंह की, कन्या सिंह बना की। हेलो। एक श्याम, एक श्याम और नखत बना रे बबूता सिद्ध रे नाम। और आज रो जागण मोरखाणे और अठे भंवर सिंह जी रे धणी जागण लागे, जागण लागे, विशेष जागण है, विशेष जागण है। और अच्छी व्यवस्था करोड़ी है, व्यवस्था करोड़ी है। चारा पासे टेंट ताणोड़ा है, क्यां टेंट की कृपा तो है ही, कांई मोल लावणो जरूरी है। और ए हाथ वाजण छोरा मां बढ़िया जण के, आज तो स्टेज बहुत तकड़ो, मैं तो घरा करूँ है। बना री मेर है। अरे हगळी लीला देखो बना री है। एकदम बना मने पिकअप लिए हाली मिल गया। के हमके पिकअप आगी, मको बहुत तकड़ो काम करियो, थे तो गाडो टेंट पहुंचावता तो हम तो पिकअप है। क्यां बना री लीला होवे जब सब ठाठ लागे। भरोसो भारी है बना माथे। तो आज आलो जागण बहुत बढ़िया जागण है, विशेष जागण है। ए आज आला पुजारी भाई पूनमचंद जी मोरखाणा धाम। ए अच्छा बना रा होवे परचा। देखो के पिसाच मोटो है। ए पुनाराम भगत तो कहे भाई म्हारे कने कीं कोई नी, आखो भभूति है। आ तन मनु लेवो, थारा छत्तीसों रोग बना ही काटणी है। म्हारे कने कीं कोनी, हूँ तो ट्रैक्टर चलावतो हो जको अब बना री सेवा में बैठ गयो। अर बना जाणे रे भाई, जनता जाणे, म्हारे कने तो आखो भभूति है और कीं नहीं है। तो मैंने जकी आखो भभूति है, आ ई काम करे, छत्तीसों रोग काटे। अर केसर रो काम है, भभूति काटे। आज वालो साउंड बहुत बढ़िया साउंड है। गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु। कई जे ताई तो भाई म्हारे तारू ऑपरेटिंग करियो हमें, मोटोड़ा भाई है, भंवर भाई है। आरो या भाको भारी है। भाई ऑर्गन बजावे है स्वरूप राणा, हंसार निवासी। हाँ भाई, हरू पे नग बना जागण में तो तनखा काई हुया करे, पुंगी हुया करे। हाँ, पर पुंगी घुंकावणी देखी लागे। ओ पैड प्लेयर भाई छोरो, ओ गोपी है देशनोक निवासी। आछो पैड बजावे है, हथाई आछी करे लाग जा। अर वाह भाई, सोई डांगी नोखा निवासी। छोरो छोटी कोर चार मां ढोलक ठीक ही बजावे। तो काम ठीक ही गयो। आछी बना री मेर है, इने मूलनाथ जी जोड़ी बजावे दोनों हाथों। जो अबार पहली अठे बैठा, बे नगद बना रा भाणजा बैठा अठे, मांगू सिंह जी, अब थोड़ो आराम करें। और देखो आज मेर बना रा भाणजा आवड़ा है मांगू सिंह जी। अर कृपा होवे जण लोकां रा पग टिके अठे। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद है। बना री मेर हुवे जणे आवे, तो बहुत बहुत धन्यवाद। अर वाह भाई मगा, मगे कनु छवाले, छवलिया में गवावणी पड़ी भाई। कर याद ओ। रे भभूति रो दान ओ। बादल चारों दिशे हुए इण रे भभूति रा भभूतो दल में रे दूसरो रे शेर सिंह वीर रे। तीसरो रे जलमसी रे नरपत सिंह। हाँ, चौथी रे सिरदार रे। तीसरो रे जलमसी रे नरपत सिंह दादा। जय बोलो भभूता सिद्ध दादे की। उण जागा मादल जी गोमन जी अर बाबे रे आडा फिरिया है, अर पग पकड़िया है, चरण पकड़िया है, अर के जोगी एकर एकर म्हारी ढाणी पधारो, जुगड़े में कर दो अमर नाम। म्हारे गोमन रे कोई पुत्र नहीं, पुत्र बाबा नहीं कोई आस औलाद। बाबा एकर एकर म्हारी ढाणी थाने बिल जरूर हालणो पड़ी। बाबो कहे ढाणी इयां कोनी हालूं तो दो चीज रो नेम राखो, जण ढाणी हालां ने आज हालां कोई काल। मादल जी गोमन जी कहे बाबा, म्हाने ठा कोनी वो नेम धेम भळे कांई हुया करे। तो बाबो कहे, जोगी के जुगत कर जाचूं र जद बदेलो परवार। अर थे सरदार सोलंकी कहीजो र निज पकड़ लो रे नेम। मीठी मदिरा मती करो र दुनिया करसी थारो मान। ए देखो हगळा करां आपां मान। आज ई दो चीज हूं रहित हुया है, अर सिद्धि पुरुष हुया है, अर सिद्धि करिए जणे आपां देखो मानां अर आपां ने प्रसाद देवे। तो भगतां, बी टेम रे मां मादल जी गोमन जी कहे, बाबा, इंद्र भगवान री साख है, थे को तो हाथ पाणी ले लां, म्हे जियां जीते ई दो चीज रो नेम है। बाबो कहे, नेम है जणे ढाणी हालां। तो कहे, मनाए जोगी ने पाछो लाया, अर धूणो लगायो गायां री गुवाड़ रे पीछे। बाबो ढाणी गया कोनी, गायां री गुवाड़ रे पीछे ही बाबो आपरो आसण लगार बैठ गया। अर जठे खोदाया नाडी नाडिया अर गेरी लागी है बठे नींव। 12 साल निरंजन बाबे तपस्या करी, तपियो 6 ने 12 मास। मादल भभूति मांग ली र दे दी जोगी सरे हाथ। इण भभूति रो चांदणो र भाई चारूं दिशी हो प्रकाश। जकी आ भभूति है, निरंजन बाबे री आ भभूति है। अर ई भभूति हूं आज देखो थे मेळा लागे, परचा हुवे, हर गांवां गांवां में, ढाण्यां ढाण्यां में बना री कीर्ति हुवे, जोतां हुवे, जागण लागे है। निरंजन बाबो के इण भभूति हूं पेलपुर तो भभूता सिद्ध हुवेला। और काळी नाडी म्हारी सेवा में चढ़ा दिया, क्यांके लारूं बचन उड़ा के बाबा पेणो पिए, के पेणो पिए थारे जावड़ा ने, म्हे तो बाल ब्रह्मचारी हां। मादल जी देख र बोलिया, बाबा, एक थे पोतो दो, ओई के काळी नाडी सेवा में चढ़ा दी, तो म्हे तो पाछा है जिसा ही रह गया। बाबा वचन दो तो चोखा दिया। कंवर री कल्पना है, पहली जलमे छगन मगन, पछे जलमे खुशहाल, के भेरूनाथ री मर्जी हुई जण बेटा हुई हालो ही हाल, जाएंगे को पोसा लेणी लाग जी। तो उण जागा बाबो कहे, जाओ ई भभूति हूं चार औलाद हुई। मादल जी कहे, बाबा चार औलाद किसी हुई, नाम ही बता दो नी बेटी रे बापा, म्हे फालतू बामणां कन जां। के ई भभूति हूं पेलपुर तो भभूतो हुई। अर वो भाई काळी नाडी म्हारो सेवा में चढ़ा दिया, क्यांके बचन उड़ा। अर दूसरो शेर सिंह, तीसरो नरपत सिंह, अर चौथी सिंगारा बहन। तो भगतां, भभूत सिधां दो तो 18 साल री ओस आया, काली नाडी एवड़ लेर गया। अर बठे पेणो पी गयो बाबे सेवा में, बठे ले लिया, कुंवारा ही होता। अर नरपत सिंह जी री औलाद बधी कोनी, औलाद बधी शेर सिंह जी री, शेर सिंह जी रा अलसी सिंह जी, अर अलसी सिंह जी रा कान सिंह जी, अर कान सिंह जी रा चौथी पीढ़ी रे मांय नखत बना है। सागणी भभूत रो अवतार है, सागणी कला है। जय बोलो भभूत सिधां दे की, धूणे रे श्याम की।